दोस्तों, हमारे चैनल में आप सभी का स्वागत है। दोस्तों, आप सब कैसे हैं? कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा आप सब कैसे हैं। आप सबके लिए एक भसुर जी वाला गाना लेके आए हैं जो मंडप में ताक पाठ में पढ़ता है लड़कियों को, तो उसी पे भसुर जी को सुनाया जाता है। अच्छा उसी पर गाना लेकर आए हैं। आप सबको कैसा लगेगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। गहना लियायल बाटे सारा उहो पीतर बा, गहना लियायल बाटे उहो सारा पीतर बा। आई हो दादा कैसन भसुरा के, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। एक दांत नीचे ओकर एक दांत ऊपर बा, एक दांत नीचे ओकर एक दांत ऊपर बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। चुनरी लियाइल बाटे उहो 4 मीटर बा, चुनरी लियाइल बाटे सारा उहो 4 मीटर बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। एक आँख ऊपर बा, एक आँख नीचे बा, एक आँख ऊपर बा, एक आँख नीचे बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। देवरा लियाइल बाटे उहो सारा लौफड़ बा, देवरा लियाइल बाटे उहो सारा लौफड़ बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। हमारा गाना कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। मिलते हैं नए गाने साथ नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।